सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। कतको झन ठगत, ठगत हे कतको झन। वो का कहत हे, वो खुदे नी सुनत। अपने कहत हे, वो अपने नी सुनत। अरे राम के भजन गात हस ते आवाज आना चाहिए, तब तो सत्संग में आनंद आही। भजन करबे त का मिली, राम नाम गाबे त का मिली? एकर सिवाय अउ कोई दूसरा रास्ता नहीं है तरे के। बोलो बजरंग बली की जय हो। आप रोज मंदिर जाओ, आप रोज मंदिर जाओ और भगवान के नाम को मत गाओ, नी तरस, लिखा पढ़ी ले। ते रोज मंदिर जा अउ भगवान के नाम नी लेबे ना, त नी तरस। कोनो कर नी लिखा है, मंदिर जाबे त तरबे। बोलो बजरंग बली की जय हो। मंदिर जाके भगवान के मूर्ति ल देख देख के आ, अउ भगवान के नाम ल मत गा, त ते जीवन भर उसने करबे, लेकिन नी तरस। जब तक भगवान के नाम ले बानी म नी गाबे, ये जिनगानी नी तरे। हैं? मान लो तोला बुखार हे, तोला अब कोन ला हे तेला का जानबे। मान लो तोला बुखार हे, अब तोला पैरासिटामोल ला धुरिहा ले रोज के देखात जाही हे दवाई ला वो, त बुखार उतरथे का? वो दवाई खाए लागथे ना। ये जीवन के बीमारी ल दूर करना है, मन के मैल न धोना है, तो राम नाम के दिया बारना है। सब कोई गाओ, काबर? ओकरे दया हे। तोर कर जतका हे ते काकर कृपा हे? ओ मालिक के। तन धरे हस ते ओकर दे, मन धरे हस ते ओकर दे, धन धरे हस ते ओकर दे, जन हवे तो ओकर। सब कुछ तोर कर हे, ते टोटल काकर दे? भगवान के। और जब ओकर नाम भजे के बारी है, तो बिल्कुल कंजूसी नहीं करना। जिसका खाते हो, उसका गाना चाहिए, और जिसका खा के नहीं गाए, तो नमक हरामी है। बोलो बजरंग बली की जय हो। अरे, भगवान का नाम नहीं गाओगे, तो इस भवसागर से पार कैसे जाओगे? कोई रद्दा नहीं है। राम कलयुग केवल नाम अधारा, राम हो सिया राम, कलयुग केवल नाम अधारा, राम हो सिया राम। अजी सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राम हो सिया राम, सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राम हो सिया राम। अजी कलयुग केवल नाम अधारा, राम हो सिया राम। कलयुग केवल नाम अधारा, राम हो सिया। बोलो शंकर भगवान की जय हो। रामायण सुनना है तो राम के नाम ल गाना जरूरी। अब जेकर कथा सुनना है तेकर नाम ला नी गाबे, त तोर मन एती आही? कहाँ ले आए हस ते अभी सुने बर? कहाँ से? घर दुआर, खेती खार, धंधा व्यापार, रोजी रोजगार, लोग लइका, चिलचिल में रहे नी, आई रहे नी ही वो। अब ओला छोड़ के आए हा, त तोर मन अस्तस में एती माढ़ी कथा, तन ला बइठारे हा, मन ह उत बखरी दहन के संखरी देव, धुन्नी देव। तोर चेत ओती जाही। काबर? ओती ढुलाऊ हे, अब एती चढ़े। हाँ? ज्ञान का पंथ कृपान की धारा, सत्संग के धारा चढ़ाऊ हे। हाँ? अब मोह माया के चक्कर उतारू हे, ढुल जाथे यार। त एकर आग बइठे के बाद जब भजन करबे ना, तब मन बंधाथे। कहाँ? भगवान के चरण में। और जो तोर मन भगवान के चरण में लग गे, त ओकर कथा में आनंद आही। बोलो शंकर भगवान की जय हो। ओकरे सेती निवेदन करत हँव, सब ल गाना है और ताली बजाना है। बड़ा सुंदर। सीताराम सीताराम गाइए गाइए। अब जे किरियाच खाए होही तेला कइसेच करबे, लेकिन गाना सब ला जरूरी है। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। राधे श्याम राधे श्याम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। बोलो शीतला माता की जय हो। भजन बढ़िया करे, गाए हो सबो झन, है ना? लेकिन ताली ला सही नी बजाए। कइसे बजात हो ते दिखत हे, ये दुनों डेना अइसे चटके हे। वो फोकट। बोलो बजरंग बली की जय हो। ये अइसे करके ते बजात हस, ते फोकट हे, कहीं नहीं पास। मैं बतात हंव, प्रमाण पत्र देत हंव। अइसे करे हस, वइसे करत हस ना, ते 3 घंटा ले अइसे करत रह, कुछ होना जाना नहीं। काबर? महाभारत के सीरियल देखे हो? महाभारत सीरियल वो टीवी में देखे हो? देखे हो? बहुत कहत हंव, देखे हो कि? अब ओमे एक ठन सीन देखे हो, एक ठन सीन, का सीन? द्रौपदी के लुगरा ल दुशासन हा, दुशासन हा तीरत रहिस। त द्रौपदी रो रो के बलाय, लेकिन कृष्ण भगवान नी आय। बोलो बजरंग बली की जय हो। रो रो के चिल्लाय द्रौपदी, "दउड़ न कन्हैया, मोर लाज बचा मोहन।" त का के सेती देरी करत हे कन्हैया? ओतका लुगरा ला तीरत ले कार नी आत हे, द्रौपदी के आवाज कन्हैया तक नी जा। चिल्लात हे ते कृष्ण तक नी जाय। काबर? द्रौपदी का करे रहिस जब लुगरा ल तीरिस त? ए मोर डहर ला देख, ए अइसे करे रहिस द्रौपदी, लुगरा ल चपके रहा। अउ भौंरी असन किंजरत रहा, दुशासन लुगरा ल तीरत रहा, अउ रो रो के द्रौपदी बलाय, "दौड़ो घनश्याम मेरा चीर का जाता है, दौड़ो घनश्याम मेरा चीर का जाता है, दौड़ो घनश्याम मेरा चीर का जाता है, दौड़ो घनश्याम मेरा चीर का जाता है। दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है, दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है, दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है, दुष्ट दुशासन बल मुझ पे आजमाता है। दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है, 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 ओ दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा चीर खिंचा जाता है। बोलो भक्त और भगवान की जय हो। द्रौपदी अपन शरीर ला बांधे रहिस, तेकर सेती कृष्ण भगवान ला आय में देरी होइस। जब लाज बचाय बर ओला आना तय रहिस, त लुगरा ल धरिस, ततकीच बेर परगट कार। ओतकीच बेर आना चाहिए। जब तोला आना हे ओला बचाय बर, तोर भक्तिन, त ते देरी कार करे? त द्रौपदी हा ताकत भर साड़ी ल अइसे चपके रहा, मतलब शरीर ल बांधे हे दे, अउ चिल्लाय, त भगवान तक ओकर आवाज नी जाय। कब आइस भगवान? पूरा साड़ी ल दुशासन तीर दिस, एक पल्ला भर बचे हे, एक परत, अब्बड़ लंबा रथे नी लुगरा, अब्बड़ लंबा रथे नी वो। सब साड़ी तीरा गे, एक परत बाचे, एक पल्ला। अंत में द्रौपदी का करिस? द्रौपदी साड़ी ल दबाना छोड़ दिस अउ दूनों हाथ ला ऊपर, "ते जान।" अउ "ते जान" किहिस तहान ओदे ओ कन्हैया परगट। जब भी भजन करना है तो ताली बजाना है, तो ये शरीर ला मत बांधे करो, ये अइसे, ये अइसे होइस तहान बंधा गे। ताली बजाना है तब ये हरे। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान के नाम में ताली बजाना है, खुला ताली, बंधन नहीं। ठीक है, तो दू घाव ताली बजाओ, खुला ताली। बोलो राजा रामचंद्र की जय हो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम। रा, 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 रा। आधा झन के कइसे होथे? दू घाव अइसे उठा के पीटना। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, चने वही चबाते हैं जिनके, भोभला ल देबे त मर नी जाही। चने वही चबाते जिनके दांत होते हैं, और सत्संग में ताली वही बजाते हैं जिनके दोनों देह नहीं भगवान हे, त कार मुरकेट के अइसे करत। उठा अउ बजा, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। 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 नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी गा। ए हो, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया दे ताली, दे ताली। ओ दे ताली भैया दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया दे ताली, दे ताली। सियावर रामचंद्र की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। श्याम से मिला दे कहू। राधे राधे। मैं कहूँ ए हो, तुमन कहू काय हो? ए हो। कइसे खदर मसर हो गे हो? सब कोई कहू ए हो। भोले बाबा की जय हो। ए हो। काय? झोर ए। छत्तीसगढ़ी म कबे झोर। तुमन ल पूछत हों, फर जादा मिठाथे धुन झोर? अई फर जादा मिठाथे धुन झोर वो? झोर। काबर? सब्बो मसाला कामे रथे? झोर। रमायन काय? झोर। का के? गावत वेद पुराण अष्टादश, छहों शास्त्र सब ग्रंथन को। गावत वेद पुराण। गावत वेद पुराण अष्टादश, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। इहिंचे ल पैदा होय का? जतका वेद पुराण चलत हे ना, सार काय? रामायण। एकर ले बड़े ग्रंथ अउ नइ हे। बोलो बजरंग बली की जय हो। सब वेद, सब शास्त्र के सार रस जेला कथे रामायण। हाँ? अब एकर निर्माता निर्देशक कोन हे? रचनाकार कोन हे? रचि महेश निज मानस रास। कोन हे बनाए रामायण ला? देवों के देव, देवों के देव। चाहा देव मत कहा, महादेव कहा, महादेव। अब महादेव कइसना देव हे? जेकर रचना हे। 33 करोड़ देवी देवता हे पूरा टोटल दुनिया में। कतका कन हे? 33 करोड़। एको ठन उपराहा नइ हे, एको ठन कम। अब 33 करोड़ मतलब 33 करोड़। अब ओमे तोर देवता चौरी तक गना गे हे, भोरहा म झन रबे। हमर भीतरी का अलग हे, 33 कोटि। उसने में तऊ कोरी खइरखा हो जाय। चूल्हा पाट के अलग, कोठा डोला अलग। टोटल सब देवता ल गिने गे हे, तब 33 कोटि होय। अउ देवता काकरो पोगरी नइ होय, कोई देवता। भले हमन भीतरी मढ़ाय रथन, हमर देवता हे। देवता सबके देवता हे। बोलो बजरंग बली की जय हो। ये जतका देखत हस दुनिया में, ये असत्य हे। अब केवल भगवान के नाम ह सत्य हे। सत्य काला कथे? जे अमर हे, ते ह सत्य हे, अउ जे नासवान हे, ते ह असत्य हे। त इहाँ जतका देखत हस, ते नासवान हे। सामान ला का कबे, यहू नास होही नहीं। त जतका हे तोर नजर के सामने, ये सब नासवान हे, त ये झूठ हे, असत्य, चार दिन के मेला। अउ सत्य का हे? भगवान के नाम। हाँ? त एकर परीक्षा होय हे, तब एमला प्रमाण पत्र मिले हे। बोलो बजरंग बली की जय हो। फोकटे म नइ कहा। हाँ? आज हमला प्रसंग मिले हे जनकपुरी के, जिहाँ के राजा कोन हे? विदेह राज, जेला कथे राजा जनक। माता के गर्भ से जनम नइ ले हे वो। जनक हा महतारी कोख ले पैदा नइ हो। मरे हे ते शरीर ल मथिन राजा निमि के, शरीर ल मथिन मरे हुए मुर्दा के, तब वहां से एक बालक पैदा। दही ल बिलोथो नहीं, बिलोथो नहीं, वो सुकुर तुम हो जात। तइसने मरे मुर्दा के देह ल मंथन करिन संत मन, तब वहां से एक बालक प्रकट होइस, जेकर नाम होइस मिथि जनक। मंथन से जो प्रकट हुआ, उसे कहते हैं मिथि जनक। आगे चल के वो मिथिलापति के राजा बन गए। बोलो राजा रामचंद्र की जय हो। त राजा जनक ला संत के उपाधि मिले। वो भले गृहस्थी हे, लेकिन ओला संत कहे जाथे। काबर? ओला सुख अउ दुख नइ व्यापे। अतेक कृपा भगवान के, मतलब ओला अतेक ज्ञान हे। अब वो जनक राजा एक दिन खा पी के सुतिस, रात किन गा, अब खा पी के सुतिस, अउ सुतिस तहां नींद परिस, अउ नींद परिस तहां सपना चालू। का चालू हो गे? सपना का चालू होइस? हमर में गोठियाय करो दाई हो, हमन पूछेच वाला निमान से, अउ दूसरा मंडली वाला मन अपन गाथे बजाथे, तुमन चुपचाप। हमर में हमन ला अच्छा नहीं लागे, हालत फालत बैठो। बोलो दुर्गा मैया की जय हो। राजा जनक सुतिस, नींद पर गे, सपना चालू होगे। सपना, त सपना में बब्बा पुरखा नी देखे रबे, तेला धाडे रबे। हमर दुआर में हेलीकॉप्टर उतरे कि सपना डारबे। तोर बस्ती में नी उतरे ते सपना में तोर दुआर में हम आ जाए। हैं? नामुमकिन मुमकिन हो जाता है सपना में। राजा जनक का सपना देखत, राजपाट सब लुट गया। त जनक का करत हे? अरे गली गली भीख मांग रहे, राजपाट जी लुट गया, गली गली भीख मांग। प्रभु तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। हरि तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिथे ना। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। हरि बोल। ताली मीठा मीठा सबके। जय हो। संझा बिहनिया मैं हा तोरे दुआरी म जाथंव। संझा बिहनिया मैं हा तोरे दुआरी म जाथंव। संझा बिहनिया मैं हा तोरे दुआरी म जाथंव। संझा बिहनिया मैं हा तोरे दुआरी जाथंव। तोरे दुआरी म जाके हरि जी फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे दुआरी जाके हरि जी फूल पान नरियर चढ़ाथंव। जय हो। तोरे दुआरी जाके हरि जी फूल पान नरियर चढ़ाथंव। तोरे दुआरी जाके हरि जी फूल पान नरियर चढ़ाथंव। दुखियारा प्रभु तोर डेहरी मा, दुखियारा प्रभु तोर डेहरी मा हाँसत रहिथे ना। हरि तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे। हरि तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रात दिन तोर सुरता, रात दिन मोला तोर सुरता आवत रहिथे ना। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। हरि तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। बोलो राजा रामचंद्र की जय हो। मैं लंबा काबर तीरथों जाने, कतको झन एकदम आराम से अइसे। हाँ, ओकरे सेती आराम से चलो। बोलो राजा, गद्दी में बइठे हो। जनक राजा एक सवाल पूछिस पूरा दरबार में, सपना हा सही हे धुन जागत हो तेहा सही? अब याद रहे, जे बताही तेकर जांच होही। अउ उत्तर गलत होही त ओला सूली म चढ़ाय जाही। बतइया मन पोट पोट करे। एकदम हमरे से ले बताना अच्छा बात नहीं भैया, जांच होही, गलत होगे त फांसी डोरी हो जाही, मर जाही। कोई उत्तर नहीं दिन तुरंत। जतका ज्ञानी विद्वान पंडित बड़े बड़े बइठे ते मन का किहिन, हमला 24 घंटा के मोहलत दे दादा, काबर जिंदगी के सवाल अउ नानचुन सवाल हे, सपना सही हे कि जागत सही? जाओ, 24 घंटा का मोहलत दिया। जनक के दरबार के पूरा ज्ञानी विद्वान बगर गे। 24 घंटा ल खोजिन, कोनो गीता ल खोजत हे, कोनो भागवत खोजत हे, कोनो रामायण ल खोजत हे, कोनो वेद ल खोजत हे, सब खोजत हे। यहाँ यहाँ पोथा नापा नापा। 24 घंटा ल खोजिन, एको झन उत्तर नी पाइन। बिहान दिन दरबार लगिस, फेर सबके बुलावा हो गे। जनक राजा कथे, मोहलत खतम, अब बताओ, सपना सत्य है कि जागत? सबके सब थोथना ल गड़िया दे। बता न गो। एको झन तो मुड़ उठातिन, वो ओला देखे, वो ओला देखे। कइसे? मैं एको जगह नहीं पाएंव भैया, पूरा पन्ना पलट पलट के देखा। महूं देखेंव, कोई जगह नहीं लिखा। अउ सीधा जिंदगी के सवाल हे ना, गलत होइस याने मरना तय, वो बताही तेकर। कोई सिर नहीं उठाइन। राजा जनक ला अफसोस होय। अरे, मैं समझता था कि मेरे दरबार में बड़े बड़े ज्ञानी विद्वान बैठते हैं, एक सवाल के उत्तर नहीं बता सकते। सब मुड़ी ल गड़िया। ओतकी बेर जनक के दरबार में विचित्र आइस, एक झन विचित्र, ओकर शरीर आठ जगह टेड़गरा। के जगह टेड़गा? एक जगह टेड़गा रथे त रेंगे म बड़ तकलीफ होथे नहीं। ओकर देहे पांव आठ जगह टेड़गा। अउ ज्ञान के खदान हे। हाँ, वो टेड़गा काबर होहे? ओकर ददा ह श्राप दे दिस। पेट भीतरी ल गोठियाय लइका ह। बोलो बजरंग बली की जय हो। कोहेल ऋषि रामायण के पाठ करत रहिस, अउ ओकर बाई सुजाता ह घरेलू बुता चौनी मारत रहिस होही, अउ पेट में हे वो लइका ला। त ओकर ददा पाठ करत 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 देख के पढ़त हे, एक ठन श्लोक ला गलत पढ़ पारिस। तब पेट में रहय ते लइका खलखला के हाँस दिस। देख के पढ़त पापा, तभो ल गलत पढ़त। ओकर ददा भड़क गे, पैदा नी ले हे त मोर खिल्ली मारत हा, जनम लेबे त कइसे करबे? जा मेरा श्राप, तोर आठों अंग टेड़गा हो जाय। बोलो बजरंग बली। जय हो। जनम लिस त ओ लइका के आठ अंग टेड़ा, लेकिन ज्ञान के खदान काला। अरे अष्टावक्र, अष्टावक्र कहाँ आथे? जनक दुवार आए, जनक दुवार। जय हो। अष्टावक्र, अष्टावक्र, जनक दुवार आए। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। हरि के भजन बिना, प्रभु भजन बिना। हरि के भजन बिना, प्रभु के भजन बिना। हरि के भजन बिना, ए काया का काम के, ए काया का काम। जतन करो, जतन करो जिनगी के, भजन कर लो राम। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। भजन कर लो राम के, भजन कर लो राम के। भजन कर लो राम के, भजन कर लो राम के। बोलो भागवत भगवान की जय हो। भगवान के लीला देखो, राजा जनक के दरबार में उही अष्टावक्र आइस अउ दरवाजा में खड़े हो, ठहाका मार के हाँसिस। अउ उही कर ले चिल्लाइस, अरे जनक, तेरे दरबार में कोई ज्ञानी विद्वान नहीं है, ये सब के सब नालायक है कि नहीं? ज्ञानी विद्वान को मोहलत की जरूरत, जो ज्ञानी विद्वान है उसको मोहलत की जरूरत। 24 घंटा के मोहलत मांगे तभो ल मुड़ी ल गड़ियाए तेला ज्ञानी कथस, तेरे दरबार में कोई ज्ञानी पुरुष नहीं। सब झन के नजर पड़ी त टेड़गा आत। तो जतका विद्वान प्रवक्ता पंडित बइठे रहय, ते मन के जी खिसिया गे। अउ हमन लायक नहीं, नालायक, तिही ह बने हस टेड़गा। अष्टावक्र के स्वागत होइस, जनक राजा उठ गे दरबार। आइए गुरुदेव, आइए, आइए, बैठिए, बैठिए। महाराज, आपने तो कह दिया कि मेरे दरबार में कोई ज्ञानी पुरुष नहीं है। और सच में ये जितने बैठे हैं, मेरे सवाल के उत्तर देने में असमर्थ हैं, तो मैं आपसे निवेदन करता हूँ, आप मेरे सवाल का उत्तर बता दीजिए। त ये जतका बइठे ते मन एक दूसरा ल कोच के, अब मरही टेड़गा। हाँ, ले ना, हमन ला तो नालायक कहत। अष्टावक्र का किहिस, हे जनक, क्या पूछना है पूछो, क्या पूछना है पूछो। जनक कथे, महाराज, बस एक सवाल, बस एक सवाल। अष्टावक्र कथे, 10 सवाल करो, एक क्या, 10। अभी फिलहाल एके ठन हे, पूछो। मैं रात किन सपनाय हों, गली गली भीख मांगत हों, अउ जागे हों ते अभी गद्दी में बइठे हों, त वो सपना सही हे, धुन गद्दी में बइठे हों ते सही, जागत ते सही। अष्टावक्र कथे, बस सुनो, सुनो, मैं बताता हूँ, सपना सत्य नहीं है, सपना सत्य नहीं। त वो बइठे हे ते लाइन में के एक झन कहे, महूँ उसनेच कहूँ कहत रेहेंव। ओकर परोसी कथे त कार नी के, गलत होही फांसी। सपना सत्य नहीं होता, अष्टावक्र किहिस। त पब्लिक मन पूछिन, त जागत हन ते सही हे? नहीं। जनक, यदि तुम सोच रहे होगे कि गद्दी में बैठा हूं, ये सत्य है, तो ये भी झूठ है। धन किसी के पास हमेशा नहीं टिकता, पल में राजा रंक हो जाता है और रंक राजा बन जाता है। आज तू धनवान है, समय का ऐसे मार पड़ेगा, कल कंगाल हो सकता है, इसलिए ये भी सत्य। पूरा बउरा गे बइठे ते, सपना तको सही नहीं होय, जागत तको। त का सही हे मोर बबा, का सही हे? तब अष्टावक्र किहिस, अरे दुनिया में एक सत्य है तो केवल हरि का नाम, उसे भजे भव नर तरे, यह सिद्धांत प्रमाण। भजे भव नर तरे, जय हो, उसे भजे भव नर तरे, यह सिद्धांत प्रमाण। उसे भजे भव नर तरे, यह सिद्धांत प्रमाण। बोलो राजा रामचंद्र की जय हो। तीनों लोक 14 भुवन में यदि कोई सत्य है तो क्या है? भगवान का नाम। आदमी मरथे तब ओही के लेगे एक बेर का कथे? माटी देवइया मन। का कथे? माटी देवइया मन। राम नाम। पूरा दुनिया असत्य है। राम नाम सार है, दुनिया निसार है, और जो लेगा राम नाम उसी का बेड़ा पार। अब एकर जियत जागत उदाहरण कोन हे? हैं? देवों के देव महादेव। शंकर भगवान घर, शंकर भगवान घर विपरीत रहने वाले एक साथ निवास करते हैं। शंकर जी घर अलग अलग रहने वाला मन एके जगह रथे। बघवा बइला एके जगह रथे का? दूसरा जगह, दूसरा जगह वो। बइला बघवा एके जगह बइठे। शंकर भगवान घर एके जगह। का बात? शंकर जी घर रामायण हे। शंकर जी घर का हे? रामायण हे। अउ जिकर घर रामायण हे, तिकर घर सुख शांति बलाय ल नी लागे, अपने आप आ जाय। रामायण हे के मतलब, हमर घर तो पठेरा म रामायण हे। त तोर पठेरा म भले झर्रा, तोर पठेरा म भले झर्रा हे, तोर जीवन में रामायण हे, तब तोर घर में रामायण हे। जय हो। हाँ? शंकर जी के जीवन में पूरा रामायण, तेकर सेती दुनिया ला संदेश दे बर शिव जी काफी हे। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान, शंकर भगवान कामे बइठे? बइला में। अउ माता रानी कामे बइठे? बघवा में। अलग अलग हे नी? त तुंहर घर गाड़ी मोटर खड़े करे बर एके ठन जगह बनाथन नी। छोटू के साइकिल उहिच कर, नोनी के स्कूटी उहिच कर, बबा के होंडा उहिच। धुन अलग अलग रथे। नोनी खा वहत कहान बाबू। एके जगह पार्किंग रथे नी। त भोले बाबा घर तक एके ठन हे गाड़ी मोटर खड़े करे। बघवा वाली आय, बघवा ल खड़े कर दे, भीतरी दहन जाय। भोले बाबा ओती ल घूम के आय, उहिच कर बइला ल खड़े कर दे, भीतरी दहन जाय। बइला बघवा खड़े रहय। फेर हाव नी करे। बेरा परे म गोठियाय दुनों के दुनों। गे रेहे तेती नाश्ता वास्ता दीन। बइला साफ कहय, जंगल में कहाँ मिक्सचर अउ पार्ले बिस्कुट भी। देख कतका सुनता हे, बैल और शेर मित्रता के साथ एक साथ हे। गणेश के सवारी का हे? मुसवा, सबले दुलरवा हे। मुसवा में बइठे बइठे भीतरी में खुसर दे। प्रणाम माता जी, प्रणाम पिताजी, खुश रह बेटा। त शंकर के गला म का हे? वो मुसवा आय त सांप अइसे देखे घर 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 घर। मुसवा देखे सांप ल, कइसे करथा, कइसे करथा? त शंकर के गला म रो हे ते कहय, देखत भर तो हों भइया, कहीं थोड़ी न करत हों। मतलब ठोनके के आदर नहीं। का के सेती? शिव के घर रामायण हे जीवन में। बोलो शंकर भगवान की जय हो। सब देवता सुतथे, सब देवता आराम करथे, केवल एके देव हे तीन लोक 14 भुवन में, जे जब ले दुनिया में आहे तब ले नी सुते हे। बोलो शंकर भगवान की जय हो। राम भगवान के मंदिर बेरा म खुलथे अउ बेरा म पट ह बंद होथे, होथे नी? दुर्गा माता के मंदिर समय म खुलथे, समय में कपाट। राधा कृष्ण के मंदिर समय म खुलथे, समय म कपाट। राम भगवान के मंदिर में नानचुन गद्दा अउ नानचुन पलंग रथे सुते बर। दुर्गा माता के मंदिर में नानचुन गद्दा अउ नानचुन पलंग। राधा कृष्ण के मंदिर में नानचुन गद्दा अउ नानचुन। शंकर भगवान के मंदिर में देखे गद्दा अउ पलंग। केवल शिव है जो कभी नहीं सोता। एला कोन बताय हे? पूज्यपाद गोस्वामी। का करथे वो शंकर जी दिन अउ रात? सादर जपहु अनंग अराती, तुम पुनि राम राम दिन रात। सादर जपहु सादर जपहु अनंग अराती, तुम पुनि राम राम दिन रात। बोलो शंकर भगवान की जय हो। सादर जपहु अनंग अराती, तुम पुनि राम राम दिन राती। दिन रात यदि राम को भजने वाला कोई भगत है तो वो है शंकर जी। राम के सबले बड़े दीवाना कोन हे? शिव, मतलब हनुमान। शंकर ही स्वयं केसरी नंदन। बोलो बजरंग बली की जय हो। शिव अउ हनुमान अलग नहीं होय, त राम के सबले बड़े दीवाना शिव। हाँ, अउ छत्तीसगढ़ के हर गांव में शंकर जी ल पाबे, पाबे नहीं? भले कई ठन गांव में राम मंदिर नहीं पाबे, कई ठन गांव में दुर्गा माता मंदिर नहीं, लेकिन शंकर जी के, भोले बाबा के दर्शन, 20 घर के बसे हे, तिहिंचो भोले बाबा बइठे। हर गांव में शिव जी। अउ काबर हे हर गांव में? वो मंदिर खोजे वाला देवता, देवता, मंदिर खोजे वाला देवता नो हे वो। कन्हो कर बइठार दे, बइठ जाथे। कन्हो का ईमान से देखे होबे नी, तरिया पार में बइठा, बीच दुआर में बइठा, खेर खडाड़ में बइठा, बीच जंगल बइठा, कन्हो कर बइठा, बइठ देथे। अउ सबके मंदिर में नियत समय में ते पूजा करे ल जाबे, लेकिन शिव जी के दरबार 24 घंटा खुले, 24 घंटा शंकर जी के दरबार, आधा रात के चल दे, बोलो शंकर भगवान की जय हो। खुले। हाँ? तब तो पूजा करइया मन ला देखेस नहीं, कोनो 10 बजे उलदथे हर हर, एको झन 12 बजे उलदथे हर हर, एको झन 4 बजे उलदथे हर हर, कतको झन रात किन उलदथे। शंकर भगवान कथे उलदत रह, बने लागथे ठंडा ठंडा। कोई देवता नहीं हे ओतका पन नहवइया। 24 घंटा नहाही कोई देवता? केवल अकेला शिव जी। ओकरे सेती सारे जगत से निराले शिव शंकर भोले भाले। हाँ, जेकर आज रामायण के कथा चलत हे। बोलो शंकर भगवान की। हाँ? जय हो। वो देवों के देव महादेव अइसे भोला हे, दे के पहिले नहीं सोचे, केवल दे के काम करथे, केवल दे के। एला दे दूं त का होही ते सोचने वाला, ते मांगे ते दिस, ते मांगे ते दिस। वो त अइसे दानी हे, अपन घर वाली तक दे दिस। रावण उकर घर कथा पढ़े ल गिस तौ, रावण उकर घर कथा पढ़े ल गिस, सोने सोन के महल बनवाए रहे पार्वती, अब्बड़ कल्लई हो। उद्घाटन में कथा पढ़िस, रावण के नजर गड़ गे। आरती वारती होइस तहन बाम्हन दक्षिणा दे। शंकर भगवान कथे, "का लागही मांग?" "बाम्हन दक्षिणा।" "ये जतका बिल्डिंग हे तेला दे दे।" शंकर भगवान कथे, "ए दे।" अच्छा ढलवाए रहे, मस्त टाइल्स वाइल्स लगे रहे। अब महाराज ह दक्षिणा में वाला घर ला दे कही, दे देबे? दे दे। वो सोन के घर हे, शिव जी बनाए, नींव से लेकर गुंबज तक। एक दू ठन नहीं हे, अनगिनत महल। बिहनिया किन के खुसरे के चालू करबे त सांझ हो जाही, फेर कुरिया नी सिराय, अतका कन बने। तेला रावण का किहिस, ब्राह्मण दक्षिणा म दे, शंकर जी कथे ले। पार्वती के मुंह तुतरू होगे। कल्लई होके मैं बनाए दई, कहाँ कहाँ उद्घाटन में महाराज। अउ चौर धरा दिस शंकर भोला, भुरसी दक्षिणा भोला। शंकर जी कथे, का खंगे हे तोला? अउ मांग डार। त भुरसी दक्षिणा म तोर सुवारी ल दे दे, तोर घर वाली ल दे दे, किहिस पार्वती। शंकर भगवान कथे, ए दे। देखे, अइसे दानी ते देखे होबे? आजकल तो टंगिया निकल जाय। पाप परही, परही। बोलो शंकर भगवान की जय हो। आज जे काम ला संसार में कोई नहीं कर सके, तिही ला शिव जी निपटाथे, तेकर सेती जगत गुरु कहाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। चलो एक भजन के आनंद लेन, तहन प्रसंग में प्रवेश करबो। जनकपुर मिथिलापुरी में मर्यादा पुरुषोत्तम राम सरकार का करत हे? ताली सबके बोल। तोर गहरी जाके नमन करथों। कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथों। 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 पारा बस्ती म तोला खोजत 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 रहिथों। जय हो। जय हो। तोरी अगोरा म जिनगी ला बितावत हौं। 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 तरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत हौं। तरस दिखा दे हरि तोर गुन लगावत हौं। तरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत हौं। तरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत हौं। तोर बोली सुने बर तरसत रहिथौं। तोर बोली सुने बर तरसत रहिगेंव। तोर बोली सुने बर तरसत रहिथौं। तोर बोली सुने बर तरसत रहिगेंव। पारा बस्ती म तोला खोजत रहिथौं। पारा बस्ती म तोला खोजत रहिगेंव। पारा बस्ती म तोला खोजत रहिथौं। पारा बस्ती म तोला खोजत रहिगेंव। जय हो। कौशल्या के दुलारा तैं। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। दीन दुखिया के प्रभु बनथस सहारा तैं। दीन दुखिया के प्रभु बनथस सहारा तैं। दीन दुखिया के हरि बनथस सहारा तैं। दीन दुखिया के हरि बनथस सहारा तैं। आज तोरे जी पौरी परत हावंव, आज तोरे जी पौरी परत हावंव। तोर डेहरी में जाके नमन करथंव, तोर डेहरी में जाके नमन करथंव। जब ले जानेंव तोर महिमा भजन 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 करथंव। तोर डेहरी म जाके नमन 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 करथंव। पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। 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 प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की जय हो। एक ठन अउ बतात हों तुमन ला, ये जतका बेर ले, अउ जे अब्बड़ लंबा चौड़ा लिस्ट धर के जात हे, तेकर लिस्ट ह कचरा खाना म जात। बोलो बजरंग बली की जय हो। काबर जात हे तहू ल सुन। ते ओला बताबे त वो जानही कि तोर कर का नइ हे तेला। वो जानत हे कि नइ जानत हे? त हम ओकर ले बड़े बन के मैं तोला बतात हूँ, मोर कर ये दे चीज। वो सब ला जानत। तोर पूरा डायरी काकर कर हे? सबके डायरी काकर कर? वो भगवान कर। मिले दाता के दरबार में सब लोगों का खाता, जो जैसा जी कर्म करेगा वैसा ही फल पाता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। बोलो भक्त और भगवान की जय हो। बड़ा सरल उपाय बताए हे भवसागर से पार जाए बर पूज्यपाद गोस्वामी जी महाराज। रामायण का कथे, रोज सुबह अउ शाम ले प्रभु के नाम अउ करत रह तोर काम, करत रह तोर काम, उद्यम सहित राम गुण गाओ। ज्यादा हलपट्टा होय नइ लागे भवसागर से पार जाए बर। सरल तरीका गृहस्थ मन, हाँ, नहा खोर के आ, तीन ठन अगरबत्ती जला अउ देवता कुरिया म जा। आरती उतार के खोंच दे अउ पाँव पर के का कहि दे, तोर नियम विधि कुछ नइ जानों, तोर दया बनाए रखबे प्रभु। पाँव पर अउ रेंग, खाए अउ बुता म जा, दिन भर कनिहा टूटा अउ कमा, सांझ किना गोड़ हाथ धो, दिया बारथा ते दिया बार, नी बारा ते फेर तीन ठन अगरबत्ती जला अउ देवता कुरिया म जा। अउ आरती उतार के खोंच दे, अउ संझा बेरा का कहि दे, दिन भर में कोई गलती होइस होही मोर से, तेला क्षमा करबे, तोर दया बनाए रखबे। बस, चुरे हे तेला खा, लात तान के सो। रामायण का कहत? रामायण उही ल कहत। अजी एक घड़ी, आधो घड़ी, पुनि आधो की आधे। अउ तुलसी चर्चा राम के, कटे कोट अपराध। तुलसी चर्चा राम के, जय हो। तुलसी चर्चा राम के, कटे कोट अपराध। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे, जीवन जिया करो, हरि को भजा करो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे, जीवन जिया करो, हरि को भजा करो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे, जीवन जिया करो, प्रभु को भजा करो। राम के सहारे, राजा राम के सहारे, जीवन जिया करो, हरि को भजा करो। हरि को भजा करो, प्रभु को भजा करो, हरि को भजा करो, प्रभु को भजा करो। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। आज मिथिलापुरी का शर्त, इतना कठोर हे वो। कहा वो धनुष काकर हे? शिव जी के। बोलो शंकर भगवान की जय हो। अब वो अतका गरू हे, अतका, जेला अस्ता सहा पेलही तभो नी पेलाय। बोलो बजरंग बली की जय हो। त सीता माई बर दमांद कोन बनही कि संकल्प करे हे ओकर ददा, जे ये धनुष ला उठाही, अउ ये में डोरी ला टोरही कि नहीं, धनुष ला उठाही, अउ ये में ताक बांध। त धनुष कइसे रथे? पहिली डोरी नी बंधा। अब बोला ऐसे कर। बोलो शंकर भगवान की जय हो। तो काकर धनुष हे? शिव शंकर महादेव। हाँ। अउ सीता कतका सुंदर हे, चारों दिशा के राजकुमार मन लक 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 करत। ओ दर्पण कर जाके 15 घाव बदलतई हो। ये वाला ठीक नहीं, ये वाला ठीक नहीं, ये वाला पहिनो। हीरा जड़ा हे बटन में, तो हीरा वाला बटन, तो तोर बटन हा हीरा के रही त का होई, तोर मन तो हीरा नहीं हे। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान कतेल पसंद करथे, माता जी कतेल पसंद करही, जेकर मन हीरा हे। मन के सुंदरता परमात्मा ल भाथे, तन के सुंदरता से मतलब जिसका मन सुंदर है वही असली में सुंदर है। हाँ। आज सीता माई के जनकपुरी में आए हे राजा राम सरकार, अउ राम के सुंदरता कतका हे, भले वो सांवरा हे, लेकिन दुनिया से निराला। मिथिलापुरी में जब प्रवेश करिस त का होइस जानथो? बड़े बड़े घर के बेटी बहू मन खड़े रहा छत ऊपर, कतको झन घर थोड़ा ज्यादा दबदबा रथे नी, त हरस भरस नी निकले गली वाली। हाँ, अब्बड़ सासर रथे का। त छत ऊपर ले देखे अउ गली गली गुरु बाबा सनात हे राम अउ लक्ष्मण। त फूल ला धरे अउ मारे छोकरी मन। देख न, काबर छत ले त उतरे नी सके अनुशासन में। त भगवान राम सबके इशारा ला जाने, लेकिन सीधा चलत हे। काबर? हे सुंदरी, मैं तुम सबकी मनोकामना जान चुका हूँ, लेकिन इस जन्म में मैं मर्यादा की स्थापना के लिए आया हूँ, इसलिए मैं सीता को छोड़ किसी और नारी को नजर उठाकर नहीं देखूँ। तुम सबकी मनोकामना पूरी जरूर होगी जब मैं द्वापर में कृष्ण रूप में आऊंगी। कृष्ण रूप में आऊंगा तो सब ग्वालिन बन के अपनी मनोकामना पूरी करेंगे। वो मर्यादा पुरुषोत्तम आज कहाँ है? जनक के दरबार। कोई माइकलाल के हिम्मत नी होत हे, बड़े बड़े सूरमा वो धनुष ला बुलंद जाए, लेकिन धनुष ह टस ले मस। त गांव के दाई माई मन बइठे रहय, ते मन गोठियाय वो, यहू राजा इसने कार शर्त राख दिस होही दाई। पहिली नियम रहय, जे कन्या के स्वयंवर होत हे अउ स्वयंवर में वोला कोई नी जीतिस, त वो जीवन भर कुंवारी बुढ़ाही। बोलो बजरंग बली की जय हो। ओकर अउ दोबारा शादी, ये एको झन नी सकत हे, एको झन। जनक राजा उदास हो गए, क्या होगा मेरी बेटी का, क्या होगा? हाँ? त ओतका बड़ जगत नियंता भगवान बइठे हे, लेकिन पुछपुछात नहीं हे। हमन एक कनक ज्यादा जानथन नहीं। मैं जाऊं का, तबला ढंग से नहीं बजत, मैं जाऊं का, मैं बजाता। त वो बजात हे त तोला पसंद नहीं आत हे, ओला जइसे आत हे तइसे बजात हे। नहीं, मैं थोड़ा सा, हमन पुछपुछा जाथन। भगवान राम जगत नियंता हे, लेकिन कहीं नहीं जानो कइसे चुपचाप देखत। हाँ। जनक इतना उदास, इतना हताश, उसके दरबार में कोई ऐसा वीर नहीं जो शिव के धनुष को उठा सके। जनक के उदासता ला देख के गुरुदेव विश्वामित्र महाराज कहे, उठहु राम भंजहु यह चापा, संग। उठहु राम मेटहु जनक हृदय संताप। बोलो सियापति रामचंद्र की। स्वयं गुरु विश्वामित्र ओला उपाधि दीस। आवत आवत जनकपुर आए के पहिली रद्दा म घटना होय हे ना? हाँ? गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, अउ चरण कमल रज चाहती, कृपा करो रघु, कृपा करो राम, अपनी दया बरसाओ। मतलब ओला भगवान के पदवी देथे कोन? गुरु ह। कृपा करो इन पर, अपनी दास पर दया करो, अपनी चरण की रज इसको दो, ताकि इनका उद्धार हो जाए। कर्म ही इंसान को भगवान बनाता है, कर्म ही इंसान को शैतान बनाता है। हाँ? बोलचाल में सुने होबे, काला गोठियाथस ओकर सन, राक्षस हे वो, काकरो नी सुने वो, काला गोठियाथस, उससे सही गोठियाथे राक्षस। आदमी ला राक्षस कहाथे, काबर ओकर करम सही। अब एको झन ला का कथे गांव में, देवता बरोबर हे भैया, देवता बरोबर। हाँ, सबके दुख ला सहिथे, सबके दुख ला समझथे, ये देव बन गे। तो कर्म ऐसा करो, अरे देव ना बनो, तो कम से कम इंसानियत हो और इंसान तो बन जाए, है ना, जिससे हम त्याग की भावना हम पे आए, समर्पण की भावना आए। हाँ? अउ माता पिता का के सेती पढ़ाथे लइका ला, दई ददा का के सेती पढ़ाथे लइका ला, मोर लइका पढ़ लिख के सज्ञान हो, ज्ञानवान हो, गुणवान हो अउ धर्मवान हो। लेकिन का करबे, आज के लइका ह जतकी जादा पढ़ाथे, ततकी जादा वो सीखे हे तेला अउ भुला। नानचुर रिहिस त वो पाँव परे, नानचुर रिहिस त सगायती कर मन के अइसे, अउ जादा पढ़ डारिस त अइसे, अइसे, उसने करथे नी। माड़ी ल परथे, जांग ल परही, पिंदी ल परथे। ते अतका पढ़े हे, तोला अतका पता नइ हे, पाँव परे के जगह कते करे। त तोर ले मूरख कोन हे, बोलो बजरंग बली की। जय हो। माता पिता के चरण छूबे तब तो ओकर आशीर्वाद तोला लगही। अच्छा बताओ, रबी फसल चलत हे, काकरो मेड़ में 10 बजे जाबे अउ 4 के बजत ले खड़े रबे अउ बिहान दिन रोजी मांगे ल जाबे। मैं 10 से 4 तोर मेड़ में खड़े रहे हों, मोला काली के रोजी दे। त वो दिही, तोर खुशी हे ते मेड़ में खड़े रहे, तोला रोजी नहीं मिले। जब तक ते बड़े बुजुर्ग माता पिता के पाँव ल छू के हाथ ल मस्तक में नहीं लेगबे, खुशी रह कही ते तोर जीवन में नहीं लगे। हाँ, नहीं लगे। हाँ, आशीर्वाद से बड़े नहीं हे, यही आशीर्वाद आगे बढ़ाथे माता पिता के। अउ सबले बड़े देवता ते दुनिया में भगवान कोन हे? माता पिता। सबले बड़े कोन हे? माता पिता। माता पिता की सेवा करो, एक बार मंदिर नहीं जाओगे, सब चलेगा। बोलो बजरंग बली की। जय हो। अब माता पिता की सेवा नहीं करत हा, ते रोज के उपास रह, रोज के पूजा कर, तोला चार आना फल नहीं दे, बोलो भगवान। हाँ? घर के देवता ल मानत नहीं हे, सब भिंभोरा खोजत हा, दूध रुको हूँ कहिके। हैं? असली देवता कोन हे? गृहस्थ जीवन के माय अउ बाप। काबर बड़े? माता पिता भगवान ले बड़े काबर हे? मंदिर ल कोन बनाथे? ते बनाथे। मूर्ति ल कोन लाने? ते लाने। लेके लानथा नी। मूर्ति ल ते लेके लाने नी। रईपुर ले जात ते धमतरी ल जात ते लेके लाने, पथरा के मूर्ति लेके लाने, अउ मंदिर में बथार दे। त मूर्ति ला ते लेके लाने हे, अउ तोला दुनिया में कोन लाने हे? तोला दुनिया में कोन लाने? दाई अउ ददा। त ते लाने हे ते मूर्ति बड़े हे, धुन तोला लाने हे ते बड़े। तोला ये धरती में लाने हे ते माता पिता हा, वो मूर्ति ले बड़े। यदि माता पिता के सेवा करबे, त भगवान हा उही माता पिता में समाय। हाँ? अब ये त्रेता युग के कथा चलत हे, भगवान हा सुत के उठे राम सरकार, का करे? प्रातः काल उठ के रघुनाथा, मातु पिता गुरु। प्रातः काल उठ के प्रात काल उठि के रघुनाथ, मातु पिता गुरु महिमा। बोलो शंकर भगवान की जय हो। मर्यादा पुरुषोत्तम राम सरकार जब सुबह सवेरे जागे तो प्रातः काल उठ के रघुनाथा मातु पिता गुरु नामहि। ये रामायण के संदेश हे, शिव जी के संदेश हे। बोलो शंकर भगवान की जय हो। आज भगवान मर्यादा पुरुषोत्तम गुरु के आदेश पाके धनुष की ओर बढ़िन, अउ जब वो तो रंगमंच में खड़े भी होइस, खड़े होइस त आदमी ल ताजुब होइस। सुकुमार हे, बड़े बड़े सुरमा योद्धा हार गे, लेकिन सुंदर सुकुमार भगवान राम सरकार जब खड़े होइस, त कतको झन हाँसे, अउ कतको झन ला संदेह हे। जतका धनुष ल उठाए के कोशिश करिन, ते मन हाँसे, बड़े बड़े के चलती नहीं मुसवा मन, बड़े बड़े हलाल ये कइसे कर? भगवान राम सरकार बड़ा श्रद्धा लेके आइस अउ भगवान शिव के धनुष ल देखिस। बोलो शंकर भगवान की जय हो। धनुष ल देख के का करत हे? धनुष ल देख के ओ कैलाशी ल पुकारत हे। काबर राम काकर दीवाना हे? राम हा, अई राम हा वो भोला। राम कोन ला भजथे? शिव ला। अउ शिव कोन ला भजथे? राम ला। बेरा बने दुनों संघर जाय त ओला वो पाँव परे ल धरे, ओला वो पाँव परे ल धरे। ते मोर इष्ट देव। वो कहे, "नहीं, नहीं, ते मोर इष्ट देव।" वहू परे, वहू परे, ओकर ला वो झोंक दे, ओकर ला वो झोंक दे। परे बर दुनों परे, फेर कोई नहीं परे। बोलो बजरंग बली की जय हो। शिव के दीवाना हे राम। धनुष ला देखिस, अउ जब वंदना करिस विश्वनाथ के, तेला लखन देखत हे। लखन देखत, लखन कथे, "बस, भौजी बनी।" कोन हे? वो सीता माई। बोलो बजरंग बली की जय हो। लखन लखेउ रघुवंश मनि, ताकेउ हर कोदंड। पुलकि गाति बोले बचन, चरण चापि ब्रह्म। लक्ष्मण महाराज देखे लगे कि भगवान राम सरकार धनुष ला निहारत हे, अउ धनुष ला निहारत हे, अउ धनुष के ध्यान करत हे, मतलब अब तैयार होगे मोर बड़े भाई, भगवान तैयार होगे। हाँ। लक्ष्मण महाराज जतका उहाँ हे ते मन ला देखे, अरे सावधान हो जाओ। बड़े बड़े सुरमा योद्धा बइठे हे, ते मन कथे, "अरे ये कोई खेलने का नहीं है, शिव जी का धनुष है।" लेकिन भगवान के लिए वो बाएं हाथ के खेल हे। आगे चल के में प्रसंग आए बड़ा सुंदर कि राम हा धनुष ला टोरिस, राम हा धनुष ला टोरिस, त राम धनुष ला नी टोरिस। बोलो बजरंग बली की जय हो। राम हा धनुष ला नी टोरे। राम हा धनुष ला कइसे टोरही ते सोच के देख, जे देवता ला ते पूजा करथा, तेकर हथियार ला ते टोरबे, टोरबे का वो? ते ठाकुर देवता ल मानथस, अउ ओकर हथियार मढ़ाय हे, तेल धर के टोरबे। ते बजरंग बली ल मानथस, त ओकर गदा ल धर के टोरबे। टोरही का कोनो? मोर देवता के धनुष हे। त वो शंकर भगवान के धनुष हा राम नी टोरे हे, शंकरे टोरे हे। बोलो शंकर भगवान की जय हो। शिव के धनुष को शिव ने ही तोड़ा है, राम ने नहीं तोड़ा। आराध्य देव के शस्त्र को तोड़ना मतलब परमात्मा का अपमान होता है, हाँ? जब भगवान राम सरकार ना धनुष ला उठाइस, पकड़िस भर हे, ओतका गरु धनुष अतका फंगफंगहा हो गे। धरिस अउ, धरिस अउ वो धनुष ह उठत। हाथ ला भगवान के अइसे पेल दिस। भगवान राम कथे, जय हो तोर भोला। धनुष ला ओला उठाए बर जरा भी मशक्कत करे के जरूरत, धरिस अउ उठ गे, धरिस अउ उठ गे, अउ धरिस अउ उठिस त देखइया मन कथे, एको दन अइसे, अइसे वाला करे के जरूरत नइ परे। अउ बड़े-बड़े बॉडी बिल्डर आए रहे, वो अइसे जिम जाए वाला, जिम, हाँ, सब ओमन कंखत रहिन। नइ उठे। राम के पकड़ते ही धनुष उठ गे। अब धनुष उठिस तब भगवान राम ताकत लगात। काबर? धनुष ला झुका के प्रत्यंचा ला चढ़ाए बर, धनुष ला नवा के प्रत्यंचा चढ़ाए बर ताकत लगही ना। तब भगवान राम जइसे शुरू करिस ताकत लगाए, ताकत लगाए जइसे शुरू करिस, भोले बाबा कथे, प्रभु, मोर धनुष ला नवाए बर ते कल्लई होके बल लगात। त शंकर जी का करिस? जइसे झुकाए के कोशिश करिस, बीच ला शिव जी तोड़ दिस। बोलो शंकर भगवान की जय हो। धनुष के बीचों बीच फट जालो। शिव ने अपने धनुष को खुद तोड़ दिया, क्योंकि मेरे सरकार, मेरे मालिक, मेरे भरतार को मेरे धनुष को झुकाने के लिए मशक्कत करने की जरूरत ना पड़े। राम ने नहीं तोड़ा शिव के धनुष, स्वयं शिव ने तोड़ दिया। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ शिव के जब धनुष टूटे, हाँ, शिव के धनुष टूटे तो इतना टंकार होइस, भयानक गर्जना, आवाज। त शिव जी के मानने वाला एक अति क्रोधी, कोन? परसु। तप में बइठे रहत हे, झकनका के उठ के, मेरे आराध्य शिव के धनुष तोड़ने वाला कौन? फरसा धरिस अउ दौड़िस। तब परशुराम के देखे दुनिया थर्राय। दुनिया, राजा मन तो आय नहीं, कुर्सी के पीछू म लुकाय। का बात? पुजवन परइया हो। वो अतका बलवान हे, वो अतका खतरनाक हे। एक घांव ओकर ददा हा बइठे रहय, परशुराम के ददा, हाँ, जमदग्नि, अउ रेणुका ल किहिस, प्यास लगे हे, जा पानी ले आव। त रेणुका हा पानी भरे ल गिस। त आकाश में गंधर्व एक झन विमान में उड़ात आत हे, तेला पानी भरत भरत परशुराम के दई देखत हे। पानी लाने में देरी होगे, पानी लाने में देरी होगे। अब पानी धर के आई तब बाद में पानी दी। अरे दुष्टिन, इतने देर से क्या कर रही थी? तू पानी भरने गई थी या नैन मटक्का करने? बलइस अपन बेटा मन, अपन बड़का बेटा ल बलइस जमदग्नि। जी पिताजी। पूछ तो रे तोर दई ल कि काट दे इसका गर्दन, काट। त ओकर बड़े बेटा कहा, तू कैसे कुछ हो तुझको, मैं कैसे दई ल मार दूं, मैं कैसे दई ल मार दूं भाई, मैं नहीं मारूं। चल हट रे। दूसरा बेटा ल बलइस जमदग्नि। बेटा। जी पिताजी। मेरा आदेश, अपनी माता का गर्दन काट। मैं नहीं भाई, का खबर तुमन हो, दूसरा बेटा तक नहीं, तीसरा बेटा तक नहीं, त सबले छोटे परसू। पिताश्री आदेश करो, अपनी माता का गर्दन काट दे। जो आज्ञा। उठाइस फरसा, रेणुका के गर्दन काट दी। इतना खतरनाक परसू। ओकर ददा किहिस, तोर दाई घेंच ला पूछ। जो आज्ञा। परसू। जी पिताजी। तोर तीनों भाई ल पूछ। जो आज्ञा। चार ठन मुड़ी फेंका गे। दई ल तको पूछ दिस, भाई ल तको। ओकर ददा कथे, शाबाश बेटा, तुम हो पिता की आज्ञाकारी। तेरी पिता भक्ति से मैं प्रसन्न हुआ हूं, जमदग्नि कहा। मांग वरदान, क्या चाहिए? परशुराम अइसो का किहिस, यदि देना है वरदान पिताजी, त एके ठन वरदान दे दे। का वरदान? दाई जी जाय अउ भाई जी जाय। दाई जी जाय अउ भाई जी जाय। अब एक ठन अउ बात, एमन जब जीए त एमन ला सुरता झन रहय, मैं पउले हों ते। तथास्तु। जमदग्नि आशीर्वाद दीस, माता रेणुका तक पुनः जी गे, अउ तीनों लइका तक जी गे परशुराम। ओमन ला सुरता नी रहिस, लेकिन का परशुराम अतेक खतरनाक, हाँ। धरती ला छत्री विहीन करे के संकल्प करने वाला परशुराम, छत्री ओकर देखे थर्राय। बोलो दुर्गा मैया की जय हो। तब उही परशुराम धनुष के टंकार, जब धनुष भंजन होइस, टूटिस, तब तो दौड़ परिस जनक के दरबार में हाजिर हो। जनक! फरसा वाला लात देखिन कलकलात सब, जतका राजा महाराजा आए रहय तेमन सब कोंटा, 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 कोंटा। हाँ। सब लुका गे, सब धकधका गे। आज का होई का? जनक, इस धनुष को किसने तोड़ा है, बताओ, मेरे सामने उसे पेश करो। आज उसका काल आया। अब भगवान राम चुपचाप खड़े, चुपचाप। किसने तोड़ा? जनक राजा हाथ जोड़े, शांत हो जा महाराज, ले ना बइठ ना, नींबू पानी लानों त रे। शांत हो जा गुरुदेव। चुप! मेरे आराध्य शिव के धनुष का भंजन करवाया और मुझे मक्खन लगाता है। बता किसने तोड़ा है? बता। ओकर करजई एती ओती भन्नई ल देख के लक्ष्मण ह नी सकिस। काबर नी सकिस? वो खुदे फों फों हे। शेष। लक्ष्मण ह कोन हे? शेष। ए दाढ़ी वाला कइसे जतका मिला? लक्ष्मण अइसे कथे, प्रणाम, प्रणाम। काबर अतेक एती ओती उपनई होत हस महाराज, शांतिपूर्वक बइठ जाव भाई। अब ये धनुष, ये धनुष हा मोरे भाई के हाथ में टूटे हे। बोलो शंकर भगवान की जय हो। मेरे भ्राता, मेरे पूज्य, मेरे राम के हाथों टूटा है। उसमें दिक्कत क्या है, उसमें परेशानी क्या है? धनुष है, पुराना था, टूट गया। हमन तो लइकापन में बिकट टोरन, त तो हमन ला कोनो नइ कहय, धनुष भाई धनुष। अब खता गे रही तेला का करही का? ओकर दिमाग अउ भी फट गे परशुराम के। मोर शंकर जी के धनुष ला खता कथस रे? हैं? किसने तोड़ा? बड़े भाई टोरिस गा, ते शांत हो जा महाराज। लक्ष्मण ओकर मन में अउ उबाल भर दिस, हाँ? त लक्ष्मण ला का कहय परशुराम, जबान संभाल के बात कर, तुझे पता नहीं मैं कौन हूँ। इसको जानता है ये कितने छत्री का रक्त बहाए, फरसा ल उठाए घेरी में। लक्ष्मण कथे, बतात हस त जानत हन, फरसा हे भाई, फरसा हे। अउ का ओमे जाने के बात? अरे तुझे पता नहीं, अब मोला का करना हे पता वता करके का? इतना ओला कथे नहीं, जरे में नून डारथे तिसने, ओ उपनइस, ओ उपनइस, हाँ। लक्ष्मण, अपने जबान को लगाम दे। अतका घुसिया गे, फरसा ल आदेश कर दिस परशुराम। फरसा ल कहि दिस, जा, इसका गर्दन काट। ये आघू म बहुत गोठियाथे तेकर पउल तो रे ओकर घेंच ला। फरसा ल अइसे करे, त फरसा हा परशुराम ला कहय, ये नी कटे गा। त तोला त काट कहत हंव, नी कटे। फरसा परशुराम सन गोठियाय, जेला काटे ल कहत हस ते नी कटे। त कार नी कटे, अब्बड़ झन ला त काटे हे, ये नी कटे। ये कोन हे? ये शेष हे। हाँ। गुना भागा कर कुरा के बाँचे खोंचे, त शेष हा नी कटे। ये बाँचे खोंचे पूरा शेष। हाँ, ये शेष नी कटे, ये शेष। जब ततवा गे त भगवान राम अइसे कहे परशुराम ला, कहे, प्रभु, मैं तोर दास हूँ। बड़ा नरम स्वभाव रहिस मालिक के, बड़ा सरल स्वभाव। ओला कोई भी गाली भी देथे, फिर भी हाथ जोड़ के सामने खड़े। अइसे स्वभाव भगवान मर्यादा पुरुषोत्तम। तब तो ओकर गाथा ल गाथे आथे। शील स्वभाव, नरम स्वभाव। परशुराम के सामने सहज खड़े हुए, कहे, प्रभु, जो भूल हुई है, गलती हुई है, मुझसे हुई है, आप जो भी सजा देना चाहते हैं मुझे। ये ह लइका ठाकुर हे महाराज, एकर बात में ध्यान मत दे। त एती लक्ष्मण ह वोला कहते जाय अउ राम ह लइका ठाकुर का। परशुराम कथे, ये हा छोलथे अउ ते ह मलहम लगाथस। लक्ष्मण ह छोले काम करे।